राम राम संगवारी हो, आप सब झन के हमर नवा ब्लॉग वीडियो म स्वागत हे। ये देखा, हमन जात हन आज कपड़ा दुकान संगवारी हो। गर्मी के सीजन चालू हो गे जानथा, त लोअर वोअर लेहे ला। ये देखा, ये जो भैया काम करे संगवारी हो, ये वो जो हमर जो सगाई वाला जो ब्लॉग रिहिस, जेकर सगाई होइस हमर ब्लॉग वीडियो म, ओकर भैया हे संगवारी हो। देख सकत हन, हमन जात हन। त संगवारी हो, अभी हमन रोड किनारे जाबो। गर्मी देखा, एकदम धूप करे ला चालू कर दे हे। त कुछ कुछ लोअर वगैरह बनियान खरीदे जात हन संगवारी हो। त हमर ब्लॉग वीडियो म बने रहिहा, आगे बहुत मजा आने वाला हे संगवारी हो। आप सब्बो झन ला राम राम सुबह के। अउ देखा, अभी 10-11 बजत हे, लगभग 10 बजत हे संगवारी हो। देखा, धूप ह कितना तेज करत हे, त अपन ख्याल रखिहा संगवारी हो, ज्यादा धूप में मत रहिहा। ये देखा, हम रोड किनारे आ गे हन। शाबाश बेटा। देख सकत ह संगवारी हो, ये देखा, ये देखा, ये जो हमर गांव के टाकीज हे संगवारी हो, ये देखा, ये देख सकत ह तुमन, ये का का पिक्चर लगे हे तेला। ये दे आगे देखा संगवारी हो, हमन मेन रोड में। पैसा ही पैसा होगा। धीरे धीरे चल। ये देखो संगवारी हो, नया नया दुकान खोले हे, एजेंसी गाड़ी के शोरूम हे संगी हो। ये देख सकत हो तुमन, ये देखा फोटो स्टूडियो खुल गे नया नया संगवारी हो। धीरे धीरे हमर मेन रोड भी हे थोड़ा थोड़ा बदलत हे संगवारी हो। देखा का का बैंक खुल गे हे। अउ ये मेर संगवारी हो मंदिर देखा, टूट के नया बनत हे मंदिर हे, दुर्गा मंदिर संगवारी हो। त हमन देखा थोड़े देर बाद पहुंचने वाला हन कपड़ा दुकान। अउ देख सकत हा, ये तो देखा कितना बड़े बड़े बिल्डिंग बन जाथे संगवारी हो। ये देखा, ए पार ला घलो देखा संगवारी हो, कितना बड़े बड़े बिल्डिंग, नवा नवा दुकान बनते जाथे संगवारी हो। बाहर के आए आए मन नया नया बना डारथे संगवारी हो। एहू हमरो इहाँ के मन कई झन बनवा डारे हे। देखा मंदिर हे संगवारी हो शिव जी के, ये मेन रोड हे संगवारी हो। एमा दुकान किराना बहुत लगे हुए हे। हमन ला कछु भी सामान के जरूरत पड़थे त एती आए ला पड़थे संगवारी हो। ये देखा तुमन देख सकत हा आप मन, ये देखा। कैसे करबे, बड़े आदमी कैसे दिखे? पता नहीं का, बहुत ज्यादा धूप लगा। हैं? बहुत ज्यादा धूप लगा। हाँ, अबे धूप नहीं लगी। अब ऐसी गर्मी, फाड़ गर्मी करी ना, पानी वानी नहीं बताए हे, अब धूपे बताए हे, अलर्ट कर दे। अब ये बरसाही धूप है। ये ना हमारे स्कूल की डांस है। चल ना, अंदर घुसा ना। रुक नहीं मैं। त देखा संगवारी हो, हमन जात रहेन कपड़ा दुकान, लेकिन बीच में रुक गे हन संगवारी हो आत्मानंद स्कूल म, काबर कि आज हमन नान नान लइका मन के जो एडमिशन फॉर्म भरे हन संगवारी हो, ओखर लॉटरी खुलने वाला हे। हाँ संगवारी हो, एडमिशन ह लॉटरी सिस्टम होथे, त एला थोड़ा सा पूछे बर थोड़ा रुके हन संगवारी हो। तेकर बाद हमन जाबो कपड़ा दुकान। त थोड़ा सा संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में बने रहिहा, अंत तक देखिहा, मजा आने वाला है। खिड़की ला खोले नहीं है रे। त देखा संगवारी हो, हमन स्कूल ले तो निकल गए हन। ये देखा, अब हम पहुंचने वाला हन हमर यहाँ के मेन चौक संगवारी हो, यहाँ के सबसे फेमस जगह होटल म संगवारी हो। तुमन ला देखात हव अभी कैमरा म, देखे यहाँ के सबसे फेमस जगह ये। ये देखा संगवारी हो, एला कथे, ये सबसे फेमस होटल है, मुरली होटल। देखा, अब हमन कपड़ा दुकान में पहुंचने वाला हन। त हमर ब्लॉग वीडियो में बने रहे बर संगवारी हो, आप सबो झन के बहुत बहुत धन्यवाद। और देखा, कपड़ा दुकान में थोड़ा सा बड़े, मतलब थोड़ा सा अच्छा नहीं है संगवारी हो, तो थोड़ा ब्लॉग वीडियो ला इहें तक रखत हन। त हमर ब्लॉग वीडियो ला संगवारी हो लाइक करिहा, अच्छा लगे त कमेंट करिहा, और नया होइहा त सब्सक्राइब करिहा। काबर कि संगवारी हो, ये अंकल ह थोड़ा नाराज हो जाथे ना, तेकर कारण हम ब्लॉग ला पूरा करत हन।